संगवारी हो, अभी हमन आए हन बतरा पंचायत के आवास नामक मोहल्ला, ये पाली ब्लॉक में है, कोरबा जिला के अंतर्गत। और ये गांव में बहुत कन समस्या है। एक समस्या आप देखत हो, ये सड़के के है। सामने ले हमन आत हन और ये आगे जो मोहल्ला है, वहां जाए बर ये रोड के जैसना स्थिति आप मन ला अभी दिखत है अपन स्क्रीन में, ऐसने स्थिति बने हुए है। और एमा रेती भी कुढ़ाए रहिस हे, ये रेती ह सड़क ला बनवाए बर कुढ़ाए रहिस हे, लेकिन अब रेती घलो ला कोई ले गिस और सड़क जस के तस पड़े है। अभी तो कम समस्या बरसात में ज्यादा है। बबा से पूछथन, बबा, हाँ? ए सड़क ह, ए बनत काबर नहीं है? अरे, अब सरपंच ह तो ये कर रही दादा। हाँ। अब ओतके धुले दे ये करिस हे। कंक्रीटिंग। हाँ, कंक्रीटिंग तहाँ हो गए। आधा दूर ले। हाँ। पूरा गांव तक काबर नहीं करिन? ना, पता नहीं दादा, वो पैसा सिरा गे धन का हो गए। अच्छा। हाँ। तो एला फेर बनाए ला कता नहीं पूरा? हैं? पूरा बनाए बर कता नहीं? अब वो दे वोट ये हो गए, तहाँ बंद कर दिस हे। चुनाव रहिस तेखर बाद बंद? हाँ। अब एती कोई ध्यान नहीं दे? नहीं देथे दादा। अच्छा, इहाँ आथे नहीं सरपंच उरपंच मन? अभी नहीं आवत हे। वो जी, ये जउन वोट रहिस ना, हाँ। ओही मौका आत रहिस हे। अच्छा, तो हाँ, अभी नहीं आए? हाँ, हाँ, अब जीत डारिस त नहीं आवे। अच्छा, पानी के भी समस्या है? हाँ, पानियों की समस्या है। कतेक समस्या है? बहुत दूर जाथन। अच्छा। वो रोड गा है ना, हाँ। ओतके दूर जाए ल पड़थे पानी बर। 1 किलोमीटर? हाँ। पानी ले जाए ल पड़थे? हाँ। अच्छा, तो एकरो बर भी ध्यान ही नहीं देथे पानी वानी के लिए? हाँ, हाँ, नहीं देवत हे दादा। अच्छा, पानी के समस्या भी लगातार बने हुए है, नहीं? हाँ। तो एमा कतका परेशानी होथे आप मन ला? बहुत चिखला है दादा। बरसात में? बरसात में, हाँ। अभी सूखा दिन में कम परेशानी है? हाँ। बरसात में बहुत परेशानी? बहुत परेशानी। अच्छा। तो ये देखत हो, परेशानी यहाँ लगातार बने हुए है और ये परेशानी में पंचायत भी ध्यान नहीं देथे और ये एरिया के जनप्रतिनिधि मन के तो कहना ही का है, सिर्फ कागज में या माइक में, मंच में विकास विकास करके बोले ले विकास नहीं होए संगवारी हो। जब आप इस सुदूर जंगल में जाहो, ग्रामीण एरिया में जाहो, तो वहाँ के लोग बाग मन के स्थिति और वो गांव के स्थिति ल देखिया, तो आप मन ल जरूर समझ में आ जाहू कि विकास वाकई म मंच म होथे, माइक म होथे या फिर ग्रामीण जमीन म भी विकास हो पात हे। ये तुम्हारे एक ही ठन तालाब है यहाँ ला? हाँ। और ये तालाब में एक ही ठी पचरी है? हाँ। तो एक ही ठी में गुजर हो जाथे आप मन के? अब गुजर, अब बना दे हैं, तो होत हे, अब एती तेती करके वो बनाते हैं। हाँ। अउ पचरी बनना चाहिए कि नहीं तालाब में? बनना तो चाहिए। हाँ। हमर खुसरो साहब तो कह रहे हैं कि एक ठन पचरी बनाहूँ कहिके, त नहीं तो बने। अच्छा, पूर्व जनपद सदस्य? हाँ, हाँ, हाँ। खुसरो जी? हाँ, खुसरो। कहे रहिन हे कि पचरी बनवाबो कहिके? बनवाबो कहिके, जमीन ला नाप के ले गए। नाप के घलो ले गए हैं? हाँ। अच्छा, लेकिन अभी तक कुछ नहीं बन पाए। अभी तक कुछ नहीं बना है। अच्छा, वो आपके वो रोड जेन खराब है तेन ह, ओला नहीं बनवाते? वो कहाँ बनवाइस? ओला बनवाबो कहे रहिन? हाँ। अच्छा, अभी तक नहीं बन पाइस। अभी नहीं बन। बाबा, ये तालाब आप मन के गांव में एके ठन तालाब है? हाँ, एक ठी है। अच्छा, एही में गुजर करथा सब झन? हाँ, एच में। अच्छा, और एमे पचरी तो एके ठन है? हाँ, एके ठी है। तो एतका में गुजर हो जाथे सब झन के? अब कहाँ होही गा, वो दे ओती असन आथे, वो ओती असन, वो ओती असन, वो ओती असन आथे। जगह जगह बना बना के। हाँ, उसने अब का करबे, जगह नहीं मिले पचरी में तो। अच्छा, वो एक ठन पचरी एहू टूटत फूटत हे कहा? हाँ। साफ सफाई भी नहीं है। टूटत हे, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो एमा पचरी अउ बनना चाहिए कहा? हाँ। हाँ, पंचायत वाले मन ध्यान नहीं दे का एमा? अरे, वोट के टाइम में तो सब ऐसे करबो, ऐसे करबो कथे, तहाँ वोट हो लेथे, तहाँ कोई ध्यान ही नहीं। सरपंच यहाँ एको दिन आथे नहीं? कुछ इमरजेंसी आ रथे त। हाँ, हाँ। तहाँ नहीं आए। यानी जनता मन ला का समस्या तेला पूछे एको दिन आए हैं? नहीं तो आए हैं। नहीं आए हैं। अच्छा, ये सामने में का चीज बर गड्ढा कोड़वा है? यही सीखरे बा, यही चौया बने बा। माने मंच बनना है का? मंच बनना है। अच्छा, कब खोदा रिहिस हे गड्ढा? ये साल भर हो गया है। एक साल हो गए। हाँ। और खना के फिर पटा घलो जात हे। हाँ, पटा जात हे। अब बनबे नहीं करत हे। बनबे नहीं करत हे। अच्छा, ठीक। अच्छा, आपके गांव में तो रोड भी के काम है, माने पूरा कच्ची रोड है, उबड़ खाबड़ रोड है, वो भी नहीं बन पात हे। बहुत नहीं बनत हे। ओला काबर नहीं बनात हे? अब सरपंच दे वो या होइस हे, हाँ। ओखर पहली रेती मन लगी रही ने। हाँ। ओखर बाद में सरपंच वोट होइस हे। हाँ। तहाँ अब दे फिर जीतिन, तहाँ फिर अब फिर बंद हो गए। बंद हो गए। यानी सरपंच मन ला फिर पंचायत ला एती ले कोई मतलबे नहीं है कहा? हाँ। वोट लेहे भर बर आथे? हाँ, वोट बर तो होगा नहीं तो। हाँ। वो कई घाव। हाँ। एक घाव नहीं। हाँ, हाँ। अउ आज मने जनता के सुख दुख ल पूछे बर कोई नहीं आए कहिथे वो। हाँ, ये दे तो दे बोर बिगड़ गे रहिस हे। अच्छा, हाँ। त ये बाबू चंदा करके एक बोर ला बनवाए हन। अच्छा, बोर बिगड़ गे रहिस त आप मन गांव के मन चंदा करे? हाँ। अउ ओला बनवाया फिर? बनवाए हन। अच्छा, तो बोर सरकारी बोर है? हाँ। अच्छा, पंचायत नहीं ध्यान दिस? हाँ। राड साड का कथे, पाइप वाइप। अच्छा। वो टूट फूट गे रहिस हे। हाँ, त पानी नहीं देत रहे, नहीं निकलत रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। तड़पत रहेन, एक हफ्ता ले तड़पेन। अच्छा। पानी बर। ये तालाब में गर्मी में पानी रथे कि नहीं रहे? रथे। रथे। थोड़ा बहुत है, उतना नहीं रहे। यही में गुजर हो जाथे एमा मने। तब वो नंदिया एती तेती कर कुराना के चलथे, अब एच मत नहीं होय। अच्छा, अच्छा। वो या हो जाथे, वो घनी। अब पिए के पानी के व्यवस्था बढ़िया है यहाँ? वो दे तो हे दे तो कोड़ा हे दे। अच्छा। तो ये अभी बोर कोड़ा है, नल नहीं बन पाए है? तो ये कब के कोड़ा है? हो साल भर ले ज्यादा हो जात हे। एक साल ले ज्यादा हो गए? और कुछ बनबे नहीं करत है। यानी काम सब पूरा पेंडिंग परे परे है। परे परे है। माने ध्याने नहीं है कोई के, मतलब गांव से कोई ला मतलबे नहीं है। आप देख सकत हो ग्रामीण है। हमन अभी बतरा पंचायत के आवास करके एक मोहल्ला है, तिहाँ आए हन। और यहाँ बाबूजी बतात हैं कि ना यहाँ एक ठो तालाब है, तेमा भी समस्या है और कई प्रकार के समस्या है। जनप्रतिनिधि मन ला ये समस्या से कोई मतलब नहीं है, पंचायत वाले मन ला भी कोई समस्या, यहाँ के समस्या से कोई मतलब नहीं है। पता नहीं का चीज बर वोट मांगथे हैं और पंचायत में जनप्रतिनिधि बन करके जाथे हैं और का सेवा करबो कथे जनता के, तेला तो बनने वाला मन ही जाने, एला हमन नहीं जान सकन। लेकिन स्थानीय लोगन मन ला बहुत परेशानी के सामना अभी भी, जबकि सरकार ये कहाथे कि हमने बनाया है, हम ही संवारेंगे। कब संवारही, तेला तो अभी तक के पता नहीं है। और यहाँ समस्या अभी भी बने हुए है। जय जोहार, मैं रवि कुमार, संगवारी एक्सप्रेस।